यक्व ति क्वथा जिमिसं चाहिँ गेस्ट रुमया रूपय् नं दयेकेगु योजना दयेकाच्वनागु दु। वचन ब्यूगु दु। वय्कःपिन्सं वचन ब्यूगु थें जुल धाःसा निदँया दुने झीसं थ्व छेँ क्वचायेके फइ। ज्वजलपा। नेवाः देय् दबू झी सकल नेवाःतय् राष्ट्रिय संगठन झी सकसिनं नं स्यू। थुगु राष्ट्रिय संगठन नीस्वनागु नं 28 दँ दये धुंकल। थ्व दथुइ झीसं नेवाः देय् दबूया थःगु हे च्वनेगु थाय् छगू दयेमाः धकाः पटक पटक प्रयास यानागु नं खः। अथे खःसां तबि नं झीसं याये फयाच्वंगु मदु। खास यानाः थौं स्वयाः 15 दँ न्ह्यः हे नं नेवाः देय् दबूया थःगु हे च्वनेगु छगू थाय् बाय् दयेमाः धकाः नेवाः छेँ धस्वाकेगु कुतः उगु इलय् नं यानागु खः। खःसां तबि नं अबलय् नं झीसं छेँ दय्के मफुत। आः वयाः जि थः हे नेवाः देय् दबूया नायः निर्वाचित जुइ धुंकाः नेवाः देय् दबू दुनेया ज्याकू न्ह्याकेगु सन्दर्भय् थन जुयाच्वंगु समस्यातय्त दुवाला स्वयेगु इलय् थः च्वनेगु थःगु छगू स्थायी छेँ मदुगु कारणं यानाः नेवाः देय् दबूया ज्याकू गबलें ओमबहाल सा गबलें ताम्सिपाखा अले गबलें चाहिँ टेकु थुकथं चाहिँ थाय् पटक पटक ह्यूह्यूं वनाच्वनेमाःगु अवस्था जुल। व अवस्थां यानाः सकल नेवाःत नेवाः देय् दबूलय् वयेगु परिस्थिति न्ह्याबलें नं थाय् मालाच्वनेमाःगु, गबलें गन, गबलें गन जुयाः अलमल जुयाच्वंगु अवस्था जिं खनाः जितः चाहिँ हाकनं नं नेवाः देय् दबूया छेँ धस्वाकेगु योजनाय् न्ह्याः वनेमाः थें जितः मनय् वःगु खः। व हे कथं चाहिँ थुगुसी नेवाः देय् दबूया छेँ दनेगु निंतिं पहल सुरु जुल। खास यानाः छुं नं चिजत झीसं विकास याना वनेगु खँत जुइबलय् न्ह्याबलें नं पूर्वाधारया विकास जुइमाः। पूर्वाधार मदय्कं थप मेगु चाहिँ विकास यायेत झीत अःपुइ मखु धकाः धायेगु झी सकसिनं यानाच्वनागु खः। न्ह्याबलें झीसं न्यना वयाच्वनागु खँ नं व हे खः। अथे जुयाः नं नेवाः देय् दबू झीगु राष्ट्रिय संगठन धकाः धयाच्वना। व राष्ट्रिय संगठनयात न्ह्याः वनेगु निंतिं उकिया लागि नं छगू पूर्वाधार आवश्यक खः। अथे धकाः धयागु थःगु हे च्वनेगु ज्याकू बैठक च्वनेमाःसा मिटिङ हल छगू जुल। अथे चाहिँ थीथी नेवाः देय् दबू दुने तःगु भातृ संगठन दु। व फुक्क भातृ संगठनतय्गु लागि नं थःगु छगू छगू अलग चाहिँ ज्याकू थुकथं दय्वल धाःसा झी नेवाः गतिविधि यायेगु निंतिं झी थ्व ख्यलय् सनाच्वनापिन्त अःपुइगु जुल। मखु धकाः धयागु खःसा न्ह्यागु छगू ज्या यायेमाःसां नं झीसं धिबा पुलाः थाय्‌यात चाहिँ बालंकाः जुयाच्वनेमालीगु, पार्टी प्यालेसत माः जुयाच्वनेमालीगु। थुकिं यानाः चाहिँ न्ह्याबलें नं नेवाः, झी सकल नेवाःत चाहिँ छु धाःसा देशय् दकलय् आर्थिक रूपं सम्पन्न धकाः धाये, सुसंस्कृत धाये, सभ्य धकाः धयाच्वनासा झी थः हे थःगु विकास निंतिं ऐक्यबद्ध जुयाः न्ह्याः वनेगु निंतिं गु छगू थाय्‌या चाहिँ कमी जुयाच्वंगु खः नि। व यदि पूवंके फत धाःसा झीगु नेवाः आन्दोलनयात अझ तःजिक व्यवस्थित ढंगं ऐक्यबद्ध रूपं न्ह्याका वने फइ ला धकाः चाहिँ मनं तुनाः नं जिं चाहिँ नेवाः छेँ धस्वाकेगु योजनायात बः बियागु खः। थ्व नेवाः छेँ गु झीसं धस्वाकेगु योजना दय्काच्वना। व योजनाया निंतिं झीसं येँ महानगरपालिका 15 नम्बर वडाया चःमति करिब 4 आना जग्गा झीसं चाहिँ स्वयागु खः। अले व न्यायेगु योजना दय्कागु खः। उकिया निंतिं झीत करिब 2 करोड दांया आवश्यकता खः। अथे धकाः धयागु महानगरपालिकाया योजना, योजना अनुसार दय्कातःगु चःमति आयोजनाया जग्गा जूगु कारणं यानाः महानगरपालिकायाके झीसं व जग्गा न्यायेत्यनागु खः। व महानगरपालिकायात झीसं 1 करोड 76 लाख 51 हजार चाचुना झीसं जग्गा न्यायेत्यनागु खःसा, अले व जग्गा लालपुर्जा कायेत मालपोतय् वनाः न्यायेबलय् करिब चाहिँ हानं मेगु 2 लाख चाचु चाहिँ खर्च जुइ। धायेबलय् करिब 1 करोड व 8.5 लाख ति दां चाहिँ झीत आवश्यक खः। व न्यायेगु निंतिं झीसं आः चन्दा म्हयाच्वनागु खः। चन्दा म्हयेगु क्रमय् थौं तक हे झीसं मुनागु ल्याः कनेबलय् चाहिँ 92 लाख व चाचु चाहिँ झीसं म्हये धुनागु दुसा, आः करिब 1 करोड दां चाहिँ झीत म्हये मालीगु अवस्था। अले थुकथं चन्दा म्हयाच्वनागु इलय् झीत उत्साह बीकथं, झीसं यानाच्वनागु ज्यायात तिबः बीकथं दक्वसिबय् आपाः थौं तकया चाहिँ चन्दा ब्यूम्ह धकाः धइम्ह साहु पञ्चवीर सिंह तुलाधर खः। वय्कलं 11 लाख 11,111 तका वय्कलं ग्वाहालि यानाबियादिल। अथे कालिमाटिया भुवनराज मानन्धर जुगुलिं परिवारपाखें नं 5 लाख तयाबियादिलसा थीथी झी चाहिँ नेवाः ख्यःया पासाभाइपिंपाखें, साहुपिंपाखें चाहिँ गुलिस्यां 2 लाख, गुलिस्यां 1 लाख थुकथं नं ग्वाहालि यानाच्वंगु दुसा अले सर्वसाधारण मन क्वसाःपिन्सं नं थःपिन्सं फुक्क कथं थुकी ग्वाहालि यानाच्वंगु दु। जि नेवाः देय् दबूया चाहना धकाः धइगु नं थुकी फक्व यक्व नेवाःतय् दां थुकी लायेमा, सकसियां अपनत्व दइगु कथं थ्व नेवाः छेँ झीसं धस्वाके फयेमा धकाः धइगु जिगु चाहना खः। आः थ्व चाहना कथं झीसं ज्या पूवंके फत धाल धाःसा थ्व जग्गाय् छेँ दनेगु पूवंक भाडा येँ महानगरपालिकापाखें कायेगु वचन झीत प्राप्त जुइ धुंकूगु दु। थ्व हे दँय् नं वय्कःपिन्सं 1 करोड दां थ्व छेँ दनेगु निंतिं फयाः धुंकूगु दु। अय्जुयाः छेँ दनेगु लागि झीत उलि आः चिन्ता कायेमाःगु अवस्था जुइ मखु थें जिं खनाच्वनागु दुसा मुख्य झीसं थ्व जग्गा छगू झीसं न्याये वनाबीमाःगु जुयाः झीत मुख्य मालाच्वंगु दु। आः थथें लागि झीसं चाहिँ करिब 1 करोड दां त्यासा कयाः झीसं थ्व जग्गा न्याये ला धुन। आः झीगु कुतः धकाः धइगु गु त्यासा कयातःगु खः, व त्यासा पुलेगु ज्या चाहिँ झी सक्रिय रूपं चन्दा म्हयाः न्ह्याः वनेमाःगु अवस्था जुयाच्वंगु दु। आः थ्व हे ज्याझ्वलय् जिपिं चाहिँ सक्रिय रूपं न्ह्यानाच्वनागु दु। थ्व माध्यमं जिं सकसितं इनाप नं याये मास्ति वः कि थःथःगु थासं फुक्क कथं आर्थिक ग्वाहालि यानाः झी सकल नेवाःतय्गु मंकाः संस्था नेवाः देय् दबूया छेँ धस्वाकेगु ज्याय् झी सकलें नं मंकाः कथं न्ह्यचिले। नेवाः छेँ धस्वाकेगु निंतिं झी सकलें झाये। थ्व झीसं दनेत्यनागु थ्व नेवाः छेँया निंतिं तःथासं ग्वाहालि झीत प्राप्त जुयाच्वंगु दु, प्राविधिक ग्वाहालि प्राप्त जुयाच्वंगु दु। झीसं थुकिया निंतिं छगू भवन निर्माण समिति दय्कातयागु दु। नेवाः देय् दबूया सचिवालयय् सकलें दुजःत च्वनाः, अले उकी हे हाकनं झीसं येँ महानगरपालिकाया स्वम्ह वडा अध्यक्षपिं, 23 नम्बर वडाया मचाराजा महर्जन, 17 नम्बर वडाया अध्यक्ष नवीन मानन्धर, अले 15 नम्बर वडाया अध्यक्ष ईश्वरमान डंगोल स्वम्हं थुकी दुजलय् दुथ्यानाच्वंगु दु। भवन निर्माण समिति खःसा अथे थ्व भवन निर्माण समिति च्वनाः चाहिँ प्राविधिक रूपं ग्वाहालि यायेगु ज्या स्वम्ह इन्जिनियरपिन्सं कयातःगु दु। अथे धकाः धइगु अमित बज्राचार्य, अन गौरव श्रेष्ठ, अले इन्द्रमान ताम्राकार। इन्द्रमान ताम्राकार इलेक्ट्रिकल इन्जिनियर खःसा अमित बज्राचार्य व गौरव श्रेष्ठ वय्कःपिं चाहिँ सिभिल इन्जिनियर व आर्किटेक्ट खः। वय्कःपिन्सं प्राविधिक रूपं झीत ग्वाहालि यायेत न्ह्यचिलाच्वंगु दु। उकथं आर्थिक समिति नेवाः देय् दबूया हे दांभरि निरञ्जन रत्न शाक्यजुया संयोजकत्वय् झीसं गठन यानातयागु दु। थुकी नं तःम्ह पासापिन्सं ग्वाहालि यानाच्वंगु दु। आर्थिक समिति च्वनाः गथे कि माननीय शैलेन्द्र बज्राचार्यजु जुल, अथे जापानय् च्वनाः नं नेवाः ख्यःयात ग्वाहालि यानाच्वंगु सुनिल शाक्यजु जुल, अथे वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया पूर्व नायः, निवर्तमान नायः सिजन श्रेष्ठजु, वय्कलं अमेरिकाय् च्वनाः नं हाःपा म्हयेगु निंतिं वय्कलं कुतः यानाच्वंगु दु। उकथं हे पोखराया अशोक पालिखेजु थुकी चाहिँ सक्रिय रूपं न्ह्यचिलाच्वंगु दु। थुकथं चाहिँ वय्कःपिन्सं सकलें जानाः नं हाःपा म्हयेगु लागि झीत ग्वाहालि यानाच्वंगु दु। अथे हे चाहिँ अमर शाक्य, सेवा प्रिन्टिङ प्रेसया प्रोप्राइटर अमर शाक्यजुं नं झीत माःगु ग्वाहालि यानाच्वंगु दु। आर्थिक क्षेत्रय् नं वय्कलं चाहिँ भूमिका म्हिताच्वनादीगु दु। हाःपा म्हयेगुली नं अथे थुकिया लागि आवश्यक गुलि नं प्रिन्टिङ सम्बन्धी ज्यात दु, व फुक्कलय् नं वय्कलं नं थःगु प्रेसपाखें ग्वाहालि यानाच्वंगु दु। थुकथं चाहिँ सकसियां ग्वाहालि मंकाः कथं थ्व छेँ धस्वाकेगु योजना ताःलाकेगु पाखे जिपिं न्ह्यचिलाच्वनागु दु। आःयात झीसं चाहिँ थ्व नेवाः छेँ न्यागू तल्ला व अले स्वाने तपुलि न्हापा यानाः करिब खुगू तल्लाया थ्व धस्वाकेगु योजना दय्काच्वनागु दु। थुकी चाहिँ करिब 50 म्ह न्ह्यःनेगु छगू हल दइ। अथे चाहिँ 20 म्ह च्वनेगु छगू मिटिङ हल दइ। अथे 10 म्ह 12 म्ह जक च्वनाः मिटिङ च्वनेगु मिटिङ रुमत नं दइ थुकी। अले व धुंकाः चाहिँ नेवाः देय् दबूया गुलि नं भातृ संगठनत दु। व जक मखु, अझ झी नेवाः ख्यलय् थीथी संघ संस्थात गुपिन्त चाहिँ थःगु एक्टिभिटिज यायेगु लागि च्वनेगु थाय्‌या अभाव जुयाच्वंगु दइ। वय्कःपिन्त नं थ्व थासय् वयाः बैठक च्वंवयेगु अय् वातावरणत सृजना यायेगु झीसं योजना दय्काच्वनागु दु। वया लिसें लिसें छगू हानं जिमिसं अलग छता छु मतिइ तयागु दु ले धायेबलय् स्वनिगलं पिनेपिं गुलि नं नेवाः आन्दोलनय् न्ह्यचिलाच्वंपिं नेवाःत दु। वय्कःपिं स्वनिगलय् वइगु इलय् थः च्वनेगु थाय् मदु धाये म्वाय्केगु कथं चाहिँ छगू तल्लाय् यक्व ति क्वथा जिमिसं चाहिँ गेस्ट रुमया रूपय् नं दय्केगु योजना दय्काच्वनागु दु। ताकि सुं नं झी नेवाः आन्दोलनय् न्ह्यचिलाच्वंपिं अभियन्तात पिने जिल्लां येँ वइबलय् च्वनेगु लागि थाय् बाय् वय्कःपिन्त समस्या मजुइमा धकाः थुकथंया योजना नं दय्कागु खः। स्वया आवश्यकता गुगु कथं जुइ, व कथं झीसं थुइत विकास यानाबीगु ग्वसाः नं वयाच्वनागु दु। नेवाः छेँ दनेगु निंतिं जिं गुगु कुतः याना, थ्व झ्वलय् जिं गथे मतिइ तयागु खः, उकथं हापाः म्हयेगु ज्या अःपुगु जिं चाहिँ मताय्का। खय्त यक्व झी नेवाः ख्यःया पासापिंसं झीगु थ्व ज्यायात तसकं हे पाहां ताय्कूगु खः। थ्व ज्या सफल जुइमाः धकाः सकसिनं झीत भिंतुना नं बियाच्वंगु दु। अथे खःसां तबि नं थ्व सायद भतिचा देशय् छगू आर्थिक मन्दी वइच्वंगु कारणं यानाः नं जुइमाः, इच्छा याःसां तक नं यक्वसियां झीत चाहिँ आर्थिक रूपं ग्वाहालि याये फयाच्वंगु खने मदु। तर अथे खःसां नं म्हो इलय् झीसं 92 लाख म्हये धुन धकाः धइगु नं चानचुन खँ चाहिँ मखु। अले आः गुलि नं झी ख्यःयापिन्सं मला थीथी थासय् च्वंपिं, जिल्लाय् च्वंपिं नेवाःतय्सं नं, अथे देश विदेशय् च्वंपिं नेवाःतय्सं नं थ्व छेँ दनेगु खँयात कयाः एकदमै सकारात्मक जुयाः झीत आर्थिक ग्वाहालि यायेगु वचनत थाय्‌थासं वयाच्वंगु कारणं यानाः जि चाहिँ एकदमै उत्साहित जुयाच्वनागु दु। थ्व गुगु निर्णय सुरुइ जिं गलत याये लात ला, तसकं थाकुगु ज्याया निर्णय याये लात ला थें जितः गुगु ताःगु खः। आः वयाः चाहिँ सहज जुजुं वनाच्वंगु जिं चाहिँ महसुस यानाच्वना। गुकथं आः फोन यानाः या, थीथी थासं जिमिसं नं चन्दा तये मास्ति वः धकाः धयाच्वन। थौंया नं छम्ह तापाकंनिसें, बानेश्वरंनिसें वयाः चन्दा बीत वयाच्वन। झीसं वय्कःयात रिक्वेस्ट यानागु नं मखु, वय्कः थःम्हं हे चन्दा बीमाः थें ताय्काः वय्कः ब्यू वल। थुकथंया भावना झी नेवाः ख्यलय् जागृत जुल धाःसा नेवाः देय् दबूया थ्व छेँ धस्वाकेगु धकाः धइगु उलि थाकुगु ज्या जुइ मखु थें च्वं। उलि जक मखु, आः वइगु दिनय् झी सकल नेवाःतय्त ऐक्यबद्ध यायेगु निंतिं छगू एकदमै बांलाःगु पूर्वाधारया रूपय् थ्व नेवाः छेँ धस्वाकेगु जिं चाहिँ खनाच्वनागु दु। थ्व नेवाः छेँ धस्वाकेगु त्वहलं यानाः यक्व छ्यालब्याल जुयाच्वंपिं नेवाःतय्त छथाय् हयेगु, ऐक्यबद्ध यायेगु छगू अवसर नं चूलाः वः थें जितः ताइच्वंगु दु। गुलि यक्व नेवाःतय्सं थ्व नेवाः छेँ दनेगु लागि हापं तइ, उलि यक्व मनूत नाप नेवाः देय् दबूया स्वापू क्वाकुना वनी थें नं जिं खनागु कारणं यानाः नं थ्व छेँ धस्वाकेगु निर्णय खः। व मात्र छेँ धस्वाकेगु जक मजुसे नेवाः ख्यःयात ऐक्यबद्ध यायेगु ज्या नं थुकिं चाहिँ जुइ थें ताःगु यानाः जि तसकं लय्तायाच्वनागु दु। थ्व छेँ खास यानाः 5 लाख ला न्ह्यः हे झीसं सुरु यायेगु खःसा, जिगु टर्मया दुने थ्व क्वचाइ ला धकाः जिं चाहिँ आँट यानागु खः। तर जग्गा प्राप्त यायेगु ज्याय् झीत भचा ई यक्व वंगु कारणं यानाः थ्व छेँ दबलय् तक दय्के सिधइ का छकः थथे यात धाये फुगु अवस्था मदु। अथे खःसां तबि नं प्राविधिकत नाप चाहिँ सल्लाह यानागु झ्वलय् वय्कःपिन्सं 2 दँया दुने थ्व छेँ चाहिँ धस्वाके फइ धकाः वय्कःपिन्सं जितः वचन ब्यूगु दु। वय्कःपिन्सं वचन ब्यूगु थें जुल धाःसा 2 दँया दुने झीसं थ्व छेँ क्वचायेके फइ।